लादे लदेणी रे। लादे लदेणी। बळदेर पुटे पर। वेती ती गुणी रे, वेती ती गुणी। परसण वेती। याडी सगुणी। याडी सगुणी। वा, वा, वा। बरोबर छ। बरोबर। पछ कतेती आये हा? कतेती? सप्त सिंधुरे लाले माई। वा, वा। वा, वा। सिंधु नदी रे बेले माई। बोला, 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 बोला। बोला भाई। सप्त सिंधु रे। राळे बाई। राजू भ्या। सिंधु नदी रे मेळे बाई। वा रे मारो वा। हा, हा। वोतेती आयचा। लदणी मारो राम। आज भळगेचा। बरोबर। जब दूर थे तब डूंगर थे। हा। अब हुई पहिचान। पहिचान। सगाती सगा भळ जाया। वेजातच दोन मुकाम। कोनी का? बरोबर। पछ कत छू? कत र? हा? हा बा। तिली लावू रे रे माझेर भाया। सप्त सिंधु रे राळे मा, सिंधु नदी रे मेले मा, तांडो घडा रे मारो मोहनजोदडा। सेना नायका। सेना नायका, तम सिंधु राळेर गोरमाटी छो। छो, छो, छो। तम सिंधु नदीर गोरमाटी छो। अरे बाबा। बरोबर छ। बरोबर। पण वो ठिकाणे पर या दी लोक तमार फायदो लीदे। दी लोक समाजेम अत्याचार कीदे। आणि आज बी the लोकूर निशाणा छ तमे प। बरोबर। सावधान रो। हा, हा। केरी लार वगजो म। हा बाबा, केर वेळ छेनी। केरी लार झुकजो म। हा, धासेर वेळ छेनी। अब धासेर वेळ छेईच। छेईच। बरोबर। का की सेवा भाया को तो मार पालेर खिलाफ उकर जाय। मार म रोप लियो। मारो म रोप लियो। अरे बाई वा। बरोबर छ। बरोबर। का केरो छु म? अरे भ्या। नाईक साहेबेर घरेम पुसदेर माई। हा। आज बी खिला रोपेवाळो वागत जलमगो इंद्रनील नाईक। हा म्हणे। पेल बोडी। बाबा। वचेला काकी आई ती। आई ती। नाईक साहेबेर धर्मपत्नी। हा। अन दुसर बोडी। बाबा। जेने इंद्रनीलेर धर्मपत्नी केरे छो। मोहिनी नाईक। कार्यक्रम आज यूट्यूब पे जारो छी। हा। बरोबर छ। अन वही बोडी गुजरात पॅटर्नेर छोरी छ। बाबा, बाबा। काल नगरपालिकार माई आई छ राजू। हा म्हणे। कारण का केरो छु म? शाबास। लादे लदेणी रे। लादे लदेणी। बळदेर पुटे पर। वेती ती गुणी रे, वेती ती गुणी। हा, परसण वेती। याडी सगुणी। याडी सगुणी। पछ कत? कत बा? हमारी याडी की। हा। सप्त सिंधु रे राळे मा, सिंधु नदी रे मेले मा, तांडो घडाय रे मारो। मोहनजोदडा सेना नायका। मोहनजोदडा सेना नायका। वा, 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 वा। कारण का हम राळेर गोरमाटी छा रे। अरे भ्या। कोनी का? बरोबर। नवसा घरेरो वेतो तो तांडो। नवसा घरेरो। तांडो वेतो। वेतो तो तांडो। वारे भाई वा। पण हमार वाटेन कुंडेवाळ दी लोक। दी। दी लोक। हाव। अन आ बाई देशेन कुंड मेले छो दी लोक। दी लोक। देशेन। देशेन मुठीम ले मेले छो दी लोक। हाव। ई बात हमेन कत समजरी राजू? समजरी कोनी। हा, हा। एक बीजेपी मा। वा। हमार वालो एक शिवसेना। शिवसेना, एक राष्ट्रवादी। एक राष्ट्रवादी। हा, एक मशाल। हा। एक काँग्रेस। एक काँग्रेस आणि एक अपक्ष। बस वेगो धिंगानो। जय सेवा। अपक्ष वाल्यान तो केती लेणो छेनी। देणो छे। हा। हा, खावच एकेर अन दाबच एकेर। दाबच एकेर। हा। बरोबर छ। यम हम दन। दे यमाई दन घाल दिने। यमाई दन घाल दिने। कधीतरी समाज जागो रे। कधीतरी मारो समाज जागो वेई चाय। जागी वेई चाय। 16 वरस रामायण वाचो छु। हा म्हणे। 14 वरस ज्ञानेश्वरी वाचो छु। वाचो। 13 वरस गीता वाचो छु। वाचो, 8 वरस पारायण कीदो। हा। पछ? अब दी चार पुस्तक वाचे रेगेच बस, वो वाचन आम घरच बेस जावच आम। कुणस पुस्तक रेगेच? होय, दी तीन एक दी रेगे नी अभंगेर। ए राजू, हा। हनु कोनी केरो, हा। आवडा भला मोटो समाज छ। समाज। आवडी भोल मोट संस्कृती छ। पण ए पर अंमलबजावणी हमार करेवाळो। हा, कोई छेनी। हम खूब पुस्तक वाचे गजू भिया। वाचे। हम से वाचे, पण हमारो पुस्तक वाचे वाळो। हमारो वाचेवाळो मायका लाल छेनी। ए मायका लाल जन्म कोनी रे। बरोबर। करे? हा बा। का केरो छु म? अरे भ्या। राजू काई ह्यो वदन? काई रे? हा? हा बा। कसेर बेपारी वेते? अरे वा। चांदी सोनेर वेते ते बेपारी। वा भाई वा। बोला, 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 हरी वा भाई वा। खिशा बंजारा वेतो रा कारभारी। छू, हमारो लोई रडगो राजू। हा। पण हम केरी विटो खादे कोनी। कोनी महाराज। हम केनी निंदेम जगाडन मारे कोनी। हम केरी अपमान। अपमान कोनी किदे। हम केनी सताय कोनी। वा, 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 वा। लोक हमेन सताय। हा। कत? अरे वा। सप्त सिंधुरे राळेम, हा। सिंधु नदीरे मेलेम। तांडो घडाय रे मारो मोहन जोदडा सेना नायका। तीन वणा विषय पलटा नाके राजू आपण। वा, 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 वा। का? हा बा। हम ये राळेर गोरमाटी छा। ये राळेर आपलो लोई छा। हमारो लोई वो राळेर छा। बरोबर। हा, वो लोई पाणीर गोरमाटी छा। गोरमाटी छा। पछ हमेन कसो रेवणू लागे? हा। एकमेकाशी सावे करू। अब घे धरू सुपंत। का केर छ भिया मन? हा। पाकिस्तानेरो मुसलमान मंठाम जरी विये। जालनार मुसलमानेन पोसरोच। तो जालनार मुसलमानेन पोसच। पोसच। पाकिस्ताने वालो। हा। आते ती। हा, काशीरो बामण। काशीर बामण विये। मावरेर बामणेन पोसच। मावरेर बामणेन पोसच। उंदुर माई एकीच। कवडी एकीच। अन आपण? हा? एकेमेकेर भाई भाई वावरा वेचान। अन घर हमारा एक प्रकारे। भाई कंती भाई दबारे। भाई कंती भाई दबारे छा। चाले बेसे प्रिया, भारत शंकर राठोड 51 रुपया, संजय श्रीचंद राठोड 101 रुपया, शिवाजी उत्तम राठोड ए याडीरो पोतो 51 रुपया, संजय जनार्दन चव्हाण, करण विठ्ठल राठोड 51 रुपया, निवृत्ती चव्हाण महाटोळी 51 रुपया, तुकाराम गोवर्धन चव्हाण गोवर्धन नगर 101 रुपया, अंबादास धर्मा राठोड 101 रुपया, विक्रम चव्हाण संभाजीनगर 101 रुपया, सतराम राठोड गोवर्धन नगर 51 रुपया, कृष्णा चव्हाण गोवर्धन नगर 51 रुपया, सखाराम बंडू जाधव झिलकरी 51 रुपया, विठ्ठल हरदास राठोड ढोलकी वादक 51 रुपया, अर्जुन बलसिंग राठोड 51 रुपया, उत्तम रूपचंद राठोड याडीरो बेटा 101 रुपया, उमेश उत्तम राठोड याडीरो पोतो ढोलकी वाळेन ढोलक असो सुंदर बजारो करतानी 101 रुपये देणगी, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भिया, जय सेवालाल, जय सेवालाल। कारण का केरो छू? हा। भारी मोठ संस्कृती छ हमार। छ रे बा। खूप उच्च विचारेर गोरमाटी छा रे हम। छ, छ, छ। पण वदन। वदन। दी लोक हमें पर आघात किदे। किदे बाप। आर्या आणि दामणिया। दामणिया। वा, वा, वा। पहिलो घौरो संशोधन लगाय विये। ई गोरमाटी लगाय। ई गोरमाटी लगाय छ। वा, वा, वा। हमार बंजारा समाजेर भरोसे देश घऊ खारो विये राजू। देश महाराज देश। बरोबर छ। बरोबर। ए देशेन वाट बताय विये तो। ई समाज बताय छ। ई समाज बताय छ। वा, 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 वा। बरोबर छ। बरोबर। जतेन हमारी गावडी गी। गावडी महाराज। जतेन हमार ढोर गे। ढोर गे वतेन लोक वाट रस्ता तयार किदे। वतेन रोड रेलवाई पटरी तयार किदे। तयार कर लिदे न उंदरो ताबा वेगो न आपणो काई नाम निशान छे। निशान छेनी। वा, वा, वा। कारण कतराक दन लोकुर पोती वाचेन लगाव छो। बरोबर। कारण का केरो छो मा? हा बा। ए गोरमाटी। अरे भ्या। अब सावधान र। अरे बाप। सोयेर वेळ छेनी र। छेनी, छेनी। कारण काई किदे हम ओदन। काई रे? तरी लोक हमेन के दिने। हा। बंजारा करे ना रान में। रान में। खाना पीना। हा। पान में। पान में। अन आवस पुनव। कान में कला। एन हानू र काई हमारो? कती काई छे? र काई गजू आपणो हानू? काई लखना के मारा? काई लखना के हमारो? अन आपण वाचू किदे? अन वेंडे धंधा हम वाचेर काम किदे। बस। बरोबर छ। हा। का की लेंगीर माई मारो दादा जताय मन। जतायो। कना जतायो? लेंगी मा। तम बोलेनी लेंगी? हमने। कुणस लेंगी? कुणस? गोरमाटी रे। हा। ऊंची नीची ए हवेली रो बेसन गोरी। वा, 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 वा। ऊंची नीची ए हवेली रो बेसन। ऊंची नीची हवेली रो बेसन गोरी। वा। ऊंची नीची हवेली रो बेसन। आहा। वो हवेली माईर गोरमाटी छा। हा। अन वोज हवेली मा आज देखरो छु मा। बा, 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 बा। पुन्हा। मुंबई। मुंबई। हा। दिल्ली। विदेश, आग्रा, विदेश। अमेरिका। देश विदेशेम हमारा बाल बच्चा छ। छ, छ, छ। हमारो साहेब मन दकाळो। हाव। छोरा, आज गोरमाटीरो छोरा। बाबा। कत कबड्डी रमरो? राजस्थान। राजस्थान। बाबा। थोडा दनेर माई दिल्ली चलो जाय। वा, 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 वा। थोडा दनेर माई अमेरिकान चलो जाय। चलो जाय, वा। आजी राज होटो आवगो छ हमार माई। वा, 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 वा। बरोबर छ, ऊंची नीची हवेली रो बेसण गोरी। ऊंची नीची हवेली रो बेसणो। पची गोरमाटी काई केशावर फुगे वेचेवाळो र काई? कोनी। कत हमारो इतिहास लकाय कोनी विये। हमनी, हमनी। का हमार वना शाही पुरी कोनी विये? वा, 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 काई, वा। हमार वना कागद कमी पडगो विये काई? हमनी। हमार वना काई हात तुट गेते काई? वा रे बाबा। कारण एक भजन निकलो तो मारो। शाबास। वो काळे मा। हा। कत कमी पडो रा सेवा का, सेवा का। कत कमी पडो रा सेवा का, सेवा का। ए कत कमी पडो रा सेवा का, सेवा का। कत कमी पडो रा सेवा का, सेवा का। हा, कत कमी पडो तो सेवा अंबादासेमा। का कोनी लके इतिहासेमा। का कोनी लके इतिहासेमा। हा बा। जना काई पेन खुटगी ती काई? वा रे भाई वा। जना काई कागद मले कोनी काई हरामी ऊन? अल्ला महाराज। अल्ला, आ? हा। देशेरो भंडारो हमार उड्यांग फेक दिने। फेक दिने ना, आपणो भंडारो दाब दूब। हमारो भंडारो पूरो खोस लेगे। बस, बस, बस। किम काजळ घालन लोक चले गे राजू। चले गे महाराज। पण ऊ वेळा छेनी। अन ऊ वेळा छेनी। बरोबर। कत कमी पडतो सेवादासेमा। का कोनी लके इतिहासेमा। वदन। हा बा। काई किदे? काई रा? अरे घऊ काटेन आवगो। हाव। घऊ सुकागो। वो घऊ अंगार लगाय। हाव। अंगार लगायवा these लोक। दीज। आर्या आणि दामणिया। दामणिया। घऊ खायेन आवगो। आवगो। धन धन खेतारी बळरी छ। बळरी छ। 900 तांडेर लोक। हाव। देखरे छ। वा, वा। 900 घरेरी 900 छोरी मोयना नायकेर आंगणे मान रोई नायक। रोई। मुंडे मायरो घऊ लोक बाळना के। बाळे रे बाप। काई करिया? हा बा। सात नंदीरो पाणी एक नंदीन छोड दिने। छोडे महाराज। वदन हमार वतेती। बाबा फुटाफाट हुई। हमारो तांडो कटाय लागो। बाबा, बाबा। जमीन कटाय लाग। कटाय लाग। वतेती हमार फुटाफाट किदे। वेगी महाराज। बरोबर छ। बरोबर। का केरो छू मा? का रे भ्या। वदन काई हियो? काई रा? 900 घरेरी 900 छोरी। वा, वा। वा भाई, वा भाई, वा भाई, वा। नायकेरे आंगणे मा रोरी। वा भाई बोल। अरे गावडी मेलो राव 900 लागा। कोनी लके इतिहासेमा। कमी पडो सेवादासेमा। कोनी लके इतिहासेमा। पण हमार गत कस वेरीच? वा। हमार गत नेमको वेरीच। कस? दी समदी हुये का चिंगट चिंगट। हा। पेले नंबरेर दोई चिकट। चिकट। अन दोईर सगा सेणी। वेगी। वेगी। अब दोईर सगा सेणी वेगी, बारेक मिनामा। हा। खोराड सावंगी वालो आयो भाऊ। आयो को। पूछ देसाम। पूछ देसाम। आय, राम राम, राम राम। राम राम। हात पग धोईन पाणी देना के। हा। चाय देना के। वा, वा, वा। बेस, बेस बापू, बेस। बेस, बेस। बरोबर छ। हा। बसार लीदो। वा रे वा। हा, थोडेसे गप्पा किदे। हा। जरा जरा नाश्ता कर लीदे। वा रे वा। चाल के लागो, सार दन बोर वे जाया। हा। दसेक पूछ देम। पूछ देम ना आपण हिंडन डिग्या वा कला। तोन फ्रेश बनान। डिग्या जो आप घर भी कोई छेनी कला। घर भी कोई छेनी। तार बाई नो खेतेम गीच। हा वा। पुसद हिंडा, 4-5 वाजता घर डिग्या वा। 4-5 वाजता घर डिग्या वा। वही समदीन वाटो। वही समदीन वाटो। पुसद ले जारोच। पुसद ले जारोच। हा, काई चहा पाणी करिये, नाश्ता गिश्ता करिये बा, हिंडा न डिग्या। आचमाली सोई करेलो समदी दकारोच। दकारोच भा कला। घर रकाडरो कोनी। हा, पण वोन मालम छेनी। ई एक नंबरेर चिंगट। चिकट छ जको। बरोबर, ई तो चिकट रच। रच। पण एर पक्षा 10% ऊ। वो। बरोबर छ। चले गे पूछ दे। चले गे पूछ दे। हा। हा, जसे हिंडे, हिंडे। हिंडे। पण ऊ केई नी एन। केई नी, चाय पीची क फराळ करीची। हा, 1 वाजगो भा, तू चाय पाणी पीची क काई? फराळ करीची। ऊ एर वाट देख पामणेर। पामणेर वाट देख, ई मन कना का खो करन। बरोबर छ। हा। पण एर खिसे माईर पिसा न जाई चाय। जाई चाय। बरोबर छ। एर पेक्षा 10% ऊ छोटा। ऊ छोटा। हा। बरोबर छ। बरोबर। 3 वाजगे। वाजगे। हा, तरी केई नी भा, चहा पाणी ला। चहा पाणी ल। का नाश्ता करीची। नाश्ता करीची। बरोबर छ। बरोबर। अन निकळे। निकळे। शिवाजी चौके माईन हेट उतरे। हा। आंगेती कोर अंबार गाडा लेन चलो। चलो। कोण लेणो छेनी। देणो छेनी। लेणो ही छेनी। देणो ही छेनी। वो कोरेन केला, दादा। आंबे काय किलो? काय किलो लावले म्हणे? 150 रुपये। 150 रुपये दादा, चांगले आंबे आहेत म्हणे। 5 किलो पाहिजे म्हणे। 5 किलो पाहिजे, हिसाबान लाव म्हणे। बहुनीचा टाइम आहे म्हणे, 120 दे। 120 देऊन टाक। वा, वा, वा। बर, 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 काही गोर नाही। हा, पण 5 किलो घेतो। 5 किलो घेतो। पण एक आंबे खाऊन पाहू दे म्हणे। एक आंबा मोठा कापून दे म्हणे। वा, वा, वा। अब करकी करकी कर नाको। हा। आणि हातेम दे नाको। दे नाको। हा। हा। ई काई किदो? ई काई किदो? हातेम लिदो। हातेम लिदो। हा, एक एक करती खातो जा। एक एक करती खातो जा। पण समदीन केनी एकांदी करची खाई काई खातो। तू खायची काई भा। हा, समदी थूक गल नी खावा। ई समदी थूक गला। ई खावा। ई खावा। जन वन वाटो काई समदी मोलो भा कला। काई समदी मोलो भा। हा, जाय दे का। जाय दे भा, आंबा खाल दोवी। हा, आंग छे। आंगे शिको। आंगे शिको दादा। हा, सेपेर गाडावाळो कोर चलवा। हा, सेप काय किलो? सेप काय किलो? 200 म्हणे। 200। 5 किलो पाहिजे म्हणे। 5 किलो पाहिजे। हिशोबान ला। हिशोबान लाव। बहुनीचा टाइम आहे म्हणे, 150 दे। बरोबर छ। पण एक सेप कापून दे म्हणे। कसा काय लागते ते? आंबट लागते का म्हणे पाहतो। मोठो सेप काट नाको। काट नाको, 5 किलो गिराईक छे का, एक सेप जाय दा कला। करकी करकी राहते। दे नाको। दे नाको, ई खातो जाव। खातो जाव, पण समदीन केनी खो कर। एकादी करकी तूही खो भा। हा, वो समदी थूक गल नी खावा। तांडरो को बापू, तांडरो छ कसो आत्या? हा। अतरा निर्लज्या कुण छ भाई? कु काई भाई? बरोबर छ। हा, सेपई खागो। सेपई खागो। आंबाई खागो। आंबाई खागो। आंगेशी खाते। जरसेक आंगेशी गे। गे। अन सुके मरच्यावाळो गाडा लेन चलो। चलो, हा। मुठी भरन मरच्या पकडो। पकडो। समदीन केला, देख भेन चाकन कसेक लागत, तारो सत्यानाश जा। हा, हा। आंबा खागो, सेप खागो, अन सुके मरच्या मन करायची काई? वा, वा, वा। कारण सुके मरच्या खरा गे रे लो। हा बा। कारण कतराक दन खाया रे। बरोबर। कारण हा, हा। कत कमी पडोर सेवादासेमा। का कोनी लके इतिहासेमा। का कोनी लके? इतिहासेमा। पहिलो व्यापारी जर बी ई समाज छ। ई समाज छ। वा, वा, वा। चांदी सोनेरो व्यापारी जरी विये। हीरा मोतीरो व्यापारी मारो समाज। ई मारो समाज छ। वा, वा, वा। वो तो हम व्यापारी कुरा। कुण? हमारी छोरी हमेन जताई रे मामा। वा, वा, वा। हमारी छोरी हमेन की। की। की तम व्यापारी कुणस वेते। वा रे बाबा। वदन की। हा बा। वीरेना। सोनो पितळ तारो देश रे। वीरेना सोनो पितळ तारो देश रे, वीरेना। वा, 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 बोल, बोल। सोनो पितळ तारो देश रे। वीरेना, सोनो पितळ तारो देश रे, वीरेना। वा, वा। सोनो पितळ तारो देश रे। वीरेना ऊंची हवेली मारे सारे, वीरेना। वा, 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 बोल, बोल, बोल। ऊंची हवेली मारे सारे। हा, हा। हा, हा। वीरेना। हा, सोनो पितळ तारो देश रे। वीरेना ऊंची हवेली माई। रेस रे। रेस रे। वीरेना तारो भेद केनी मत केस रे। वीरेना तारो भेद केनी मत केस रे। हमार गोर माटीर छोरी हमेन जताई। जताई। पण हम सामळे एक कानेतीन छोडे। छोडे एक कानेतीन। कीदे एक अन वेगो। वेगो एक। वा, वा, वा। से बिगड़गो राजू मातो जागेप कोनी रे वदन हमारो। छेनी महाराज। बरोबर विचारधारा। जागेप मातेप कोनी रे। बरोबर छ। वा, वा, वा। वीरेना सोनो पितळ तारो। देश रे। वीरेना। ऊंची हवेली माई रेस रे। वीरेना तारो भेद। केनी मत केस रे। केनी मत केस। वा, वा, वा। ऊंची हवेली माई जर विये तो। ई मारो समाज छ। ई मारो समाज छ। वा, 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 वा। ऊंचे विचारेर जर विये। ई मार गोरमाटी छ रे बा। ई मार गोरमाटी छ। वा रे भाई वा। एकमेकेन सहायता जर किदो विये। ई मारो समाज किदो छ। ई मारो समाज किदो छ रे। वा रे भाई वा। पण आवडा करेर बाद। हा, हा। हमारे इतिहास का कोनी लकाय विये। वा रे भाई वा। हमार वात बजाळेम का कोनी लाई विये। हा, कोनी लाई विये। बरोबर छ। बरोबर। ओदन जर हमारो इतिहास लका जावा, तो आज वेळ ई गोरमाटी पर कोनी आयवाळ ती। कोनी आयवाळ ती। वा रे भाई वा। कन आज एक एक गोर सेना गोर शिकवाडी वाळा हमार छचार। शाबास। मार भाई। ये समाज, ये सार महाराज। अरे कुंवारे रेगे रे। रेगे रे भिया। घरदार छोड दिने। चले गे याडी बाप छोड दिने। ये समाजेर हिते परिवार छोड दिने। वा, वा, वा। आज ये समाजेर हिते सार। वा, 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 वा। जिंदगीन अंगार लगाना की अंगार। बरोबर। बुद्धी जन देखवेना डोळा। म्हणून कनवला येत असे। म्हणून कनवला येत असे। वा, वा, वा। कना मार समाजेर की विये। हा बा। मुठी भरो समाज छ। छ, छ। जय भीम बोलो। मुंबई चालो। जय भीम बोलो। दिल्लीन चालो। दिल्लीन चालो। वा, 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 वा। मुठी भरो समाज। समाज। 6 डिसेंबर। रेल्वे फुकट। रेल्वे फुकट साहेब बोलून। वा, वा, वा। आवडी ताकद। वो समाजेर माई छ। आवडा एकोपा। वो समाजेर माई छ। वाह। मार समाजेम का कोनी चाये की? हमार समाजेम का कोनी की देवी? हा। 12 कोटी बंजारा समाज। 12 कोटी बंजारा समाज छ। समाज, 12 कोटी बंजारा समाज रे बाद। हा। पोवरादेवीन एसटी आपणेन फुकट छे। हमेन पोवरादेवीन याटो छेनी साहेब। याटो। याटो। एसटी में कोई बेसे देईनी। एसटी में बेसे देईनी। जुदू करन पोवरादेवीन गे तो पोलीस वाळा बकरा छोडीनी बकरा पकड ले रे। काई पकड ले रे? बकरा। हा? वो साहेबेन के म्हणा, वापस येतो ना तुला सळोई देतो, जना 10 बजू। बापू, बरोबर। समाज एकी करी चाय। कधीतरी मारो समाज एकोबा करी चाय। एकोबा करी चाय। हा। कोनी का? बरोबर। कारण आज कालेर गरज छ रे भिया। अरे वा। कोनी का? हा, हा। आवडा भला इतिहास रचन ये धरती पर मेलगो विये। मेलगो तो। तो मारो गोरमाटी छ रे। वा, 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 वा। कोनी का? बरोबर। कारण मायबाप विनंती छ। हा। आता तरी पहा। पुढचा उपदेश। नका करू नाश। आयुष्याचा। आयुष्याचा। हा, हा। कारण भाटार कर बामल काडीरा तलावा। तू समाने गो रे जोर। बोल बाई बोल। आहा, जना दुपादानी मेलो धासे धासे। बागा कोनी लागे इतिहासे। दादा पाडोरा सेवा धासे। बागा कोनी लागे इतिहासे। हा, कारण कधीतरी समाजेन समाजेर वळख देणू। वा, वा, वा। ई कालेर गरज छ रे भिया। 45 रुपया, अर्जुन शंकर राठोड, पश्चिम तांडा 101 रुपया, संतोष उत्तम चव्हाण पिंपरखेड 51 रुपया, सुभाष पंडित राठोड 51 रुपया, उमेश उत्तम राठोड याडीरो पोतो, ढोलकी वालो सुपरराज ढोलकी बजारो करताणी 101 रुपया, भागवत बंसी चव्हाण पिंपरखेड 101 रुपया, वसंतराव हरिदास राठोड पीर कल्याण 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। कारण कधीतरी समाजेर संघर्ष एकोबा वेई चाय, हा। ई कालेर गरज छ भिया। अरे बा। कारण तू क्या बलवान? तेरा समय बलवान। तेरा समय बलवान। एक भजन बसारा राजू। हा। कारण की दूर जायेर छ। हा। एक गामेर मंडळ छेनी साहेब भाई। हा। आणि हमार सामू कुर छ, हमारे विजू भिया आवच कराई। हा। हमार सामू 13वीं, 5वीं, 10, 10:30, 10, 11 वाजता खूब वेगे भिया। 12 वाजता तो मंडप तूट जावच। 1 वाजता महाराज घरेन पूच जावच। पण आप तमार समोर प्रथा बडी आछी भी। हा। सगासेणेन आयेन वेळ लागच भा। वा, वा। हा, 1 वाजे ताणी, 12, 12:30 ताणी। हमने। तमारे एवढी कार्यक्रम चालच। बरोबर, तरी दोय जिल करीन कोतो मा। हा, तम बाटी खालो मको, आपणे एवढी तेरवी छेई। कारण जागेप छ न, मरेर पाळी रे हेंदू। हा म्हणे, हा। अतरा बर काय, काय मनक्या सुधोरच काय। रे। पछ जेर, आवनीर बाबा खरंच वात छेनी। जेर अवकळा जेन मालम। जेन मालम। तू क्या बलवान? हा। तेरा समय बलवान। हा, मनक्या बलवान रेनी। हा, मनक्यारो समय बलवान रच। बलवान रच। कारण मेरे भाइयों, कब के बछड़े कब मिलेंगे? कब मिलावे राम? हो गई कृपा रघुनाथ की। जब मिल जाए तुम हम। एक वेळेती आपण भळगे। हाव। आज गामे गामेती सगासेण आवगे। आवगे महाराज। आणि एक प्रकारे आता सेर भेटी गाठी, हाव, वेगी। कतीतरी लारे जन्मेरो पुण्य विये। हा म्हणे। लारे जन्मेरो ठेवा विये। विये। याडी कतीतरी लारेरो आचो कर्म किदी विये। हा म्हणे। सेती मिठो धाक बोली विये। बोली विये बा। कारण आज ओर नामेरी आवडी भली पब्लिक छे। पब्लिक छे रे। कोनी का? कारण कत कमी पडोर सेवा दासेमा। का कोनी लके इतिहासेमा। आवडा भलो मोटो योद्धा वेतानी चलेगो। चलेगो। सुरवीर वेतानी चलेगो। चलेगो महाराज। सेना एक प्रकारे धर्म शिकातानी चलेगो छ। सेना वाट वतातानी चलेगो। चलेगो छ। वा, वा, वा। कारण ओर पावले पाऊल देन जते लगस हम चालेवाळ छेनी। वत्तानी मार समाज आंग जाव कोनी। वते लगस मार समाजेर भलाई वेवाळ छेनी। छेनी। वा रे। कारण क्षणोक्षणी हाची करवा विचार। तरावया पार। भव सिंधु। भव सिंधु। वा रे भाई वा। नाशिवंत देह। जाणार सकळ। आयुष्य खातो काळ। सावधान। कारण एक भजनेम नाईक साहेबेर भजन बोल जाऊ छु राजू। हा वा। डबल आणो वच। न वच, गॅरंटी छेनी। गॅरंटी छेनी। कारण नाईक साहेब आवडा समाजेन वजाळेम लातानी। हा, चलेगो। आज सेना एक प्रकारे नायकेर पदवी देतानी चलेगो। हा, आवडा भलो अस्तित्व घडातानी चलेगो छ। वा, वा, वा। वो गवलीवाळो। हा। कारण शेवटेर एक भजन देर छ वरमा। हा। गाम गावाली मारो नायका कियो वाले। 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 ए राजू ना साजू वे तेरा दोई भाई। भाई, भाई। परवीन। वाह, भाई, वाह, भाई, वाह। हरी, हरी, हरी। ए, भाई, वाह। गाम गवली। मारो नायका किदो वकीली। जे याडीरो कोक ऊंचो छ। वाह। जे बापेरो रेत आचो छ। शाबास। वर कंती आसो बेटा जन्मच रे। जन्मच महाराज। पवित्र तो कुळ। पावन देश। तेथे हरीचे दास। जन्म घेती। जन्म घेती। वा, वा, वा। राजू न छाजू वे तेरा दोई भाई। भारी वेला पडे भिया गोरमाटी माई। कुण वाली रे? मारो नायका किदो वकीली। एकच नायक कोनी। चल विषयप्रिया, DF Rathod, परभणीकर इंदुरी समिती, 151 रुपया देणगी, धन्यवाद। वकील ज्योतिराम राठोड संभाजीनगर, ढोलकी वाले सुप्रास ढोलकी मार रोज करतानी 101 रुपया देणगी, धन्यवाद। कोनी का करणे समाजेन माई वजाळेम लावी तो? वा, मा एकलो नाईक साहेब। एकलो नाईक साहेब। अरे वा, भारी वेला वेते रे। हा। भारी वेला वेते, कॅमेरा सांभाळ। हो। हा, हा, बेटा, कॅमेरा सांभाळ, बकम मागेर छ। हा। भजन सांभळे सांभळे से पार पुरण चलो जाईस। वा, वा, वा। जे पर तारो पेट छ, पर ध्यान रखाणू। हा। तमारो ध्यान किमी रच। हा। गाडी चलाय तो स्टेरिंग ध्यान रे देणू। वा, वा, वा। पण अब वोनच काई किया। वो फेरो तो, चारी वडी पब्लिक येल रोज। हो काई, ये कॅमेरा हानूच फरवतो नी कत वाघ जाळी मालम छेनी तो। हावनी, हावनी। हा, करण केरो छु, कुण वाली? मारो नायका किदो वकील। मारो नायका किदो वकीली। हमारो मोटो भाई जिलकरी, उत्कृष्ट जिलकरी मनोहर राठोड, हमारे मनोहरे समुती, हमारे जिलकरी संगीत आवाज सेर देखतानी 101 रुपया दिनो। बाबा। जिलकरी किंमत जिलकरी कर लीधो राजू। करत महाराज। बरोबर छ। हावनी। एन कच प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। नाईक साहेब धुर्या पर हुबरगो। वा, वा, वा। बळबळ आसू आखीर माई भर लीधो। भर लीधो रे। स्थिती वसंतराव नाईक आसू लुलदो। लुलदो। वा रे बाबा। जते लगस पेट भरन बाटी खरावू कोनी। शाबास। जते लगस। हा, हा। हाते परेर बाटी खरावू कोनी। खरावू कोनी वत्तानी समाज सारू दहेज जाना क्यों कला। मुंडो बताऊं कोनी, फांसी खान मर जाई संसद भवने मा। वा, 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 वा। बरोबर छ। बरोबर। असो वाहक ए समाजेन बाटी देगो छ। देगो छ रे भ्या। बरोबर छ। बरोबर। राजू, वा, वा। मोठी मोठी भोगडा, वा, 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 एक एक गोळेर डळी देनाके। देनाको। अन से डोकरी याडी खायलाग। खायलाग भ्या। फुलियान केलागो फुलिया। हाओ। सेन घर जाय द अब। जाय द रे बा। काम बंद करना। बरोबर। सेन घरे सामू जाय द। शाबास। से डोकरी याडी घरे सामू चलेगी। चलेगी। वो दन मारो नाईक साहेब। हा, हा। ये समाजे सारू तयारी कीधो छ रे। कीधो रे बा। भारी मोटो आकात हुयो छ हमार माई। हा बा। बरोबर छ। खायेन बाटी कोनी मळी रे। अरे हमेन पंगत कोनी मळी, हमेन बुंदी कोनी मळी रे। आज सेवा भाया वसंतराव नाईकेर कृपाती आज ई कवडा भलो मंडप छ, कवडा भलो वाडा छ, कतरा लोक कर्मचारी छ, कतरा पिसा छ हमार कन। वा, वा, वा। तरी हम सदरेर पायंडे पर छेनी राजू। छेनी महाराज। बरोबर छ। कारण वो दन ध्यान जर करियो, तो आंखीर माई पाणी आय मा बाप। वा, वा, वा। वो दन जर याद करिया हम, हा, वा। तो वो दन अरे वा। हमार आंखीर माई पाणी आय महाराज। पाणी आय। शाबास। कारण वो दन ध्यान करते रो। वा, वा, वो दन वसंतराव नाईक को, जते लगास पेट भरन बाटी खरावनी। वत्तानी मुंडो दकाळू कोनी। वत्तानी मुंडो दकाळू कोनी रे। वा रे बाबा। ई मारो नायक छ। छ, छ, छ। ई मारो साहेब छ। बरोबर। ई मारो वकील छ। छ रे भिया। कारण हा बा। गाम गवाली हमारो नायक। बाबा। अब तरी गोरमाटी नी देना जागो। वा भाई वा। रेती रेती काळ कन कन आये लागो। गोरमाटी हमारो नायक। गाम गवाली हमारो नायक। हा, कारण आज वोर गरज छ रे। अंधारे सारू हिरार गरज छ, अंधारे सारू लाईटेर गरज छ, अंधारे सारू वजाळेर गरज छ। 41 विषयप्रिया आसाराम चव्हाण, रेवाळ मंठा, वसंतराव नाईक साहेबेर पवाडा बदले 51 रुपये देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। भवसिंधु। एक 10 मिनिटेर वेळ मांगरो छू राजू भिया, 10 मिनिटेर माई से जिमती म चले जाया, पुजार तयारी वे जायवाळ छ। आणि परमपूज्य हमारो बापूजी ए ठिकाणे पर्या बंजारा भूषण असो महात्मा ए ठिकाणे पर्या आज ए याडी सार आता वोरो आगमन वेगो। पवित्र तो कुल पावन देश। तेथे हरीचे दास जन्म घेती। कारण शेवटेर याडीरो पाच कडवारो एक भजन बोल नाका। हा। आणि कार्यक्रमेन आपल्या पुरता आपण विराम करला। विराम लेला। कारण आम्ही जातो आमच्या गावा। आमचा राम राम तुम्ही घ्यावा। आमचा राम राम तुम्ही घ्यावा। घ्यावा। कारण याडी चलेगी, पण शेवटेर पामणचारी छ हमारी याडी। वा, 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 वा। असे महात्मा ए ठिकाणे पर आणू। आणू। येन भाग्य लागच। लागच महाराज। येन कधीतरी लारे जन्मेर पुण्य लागच। पुण्य लागच। शेवटेरी पामणचारी।